फेर एक ठी मोरो मन म खटक हे। का? सब देखथंव ये दुनिया के जंजाल ल ना, त सब एखर ले ओखर ले सब प्यार मोहब्बत म आजकल के चोचला लग गए हे पारो। ओइसने दूसर असन तहूँ थोड़े धोखा दे देबे मोला। पागल हो गेस का? मैं तोला नहीं छोड़ंव। वादा कर, आज के बाद मोर छोड़ कोई ले नहीं देखना हे तोला। अरे देख, छोड़ना रहतिस त कब के छोड़ देतेंव तोला। मैं ये गरीबी अमीरी, मैं कुछ नहीं जानंव, मैं बस प्यार हे तोर से, बस प्यार हे। वादा हे ना? वादा हे। ले दाई, खाना वाना निकाल। खाना वाना बन गे हवय, अउ तैं कुछ काम बूता करबे धन नहीं करस, तेला बता दे रे मोला। अब देखत हस दाई, चारों मुड़ा कामे देखत तो हस, तहूँ तो देखत हस। ओ बारिश के दिन आ गे, देखत हस छानी ले पानी वानी कइसन टपकत हे तेला। तोर पापा ह गे हवय बाहर, ओहू कभू कभार पइसा भेजथे, कभू कभार नहीं भेजे। त तैं एत्ता बड़े बाढ़ गे हस, छोड़ दे भाई पढ़ाई लिखाई ला। तोर बाप ह गे हे, उसने तहूँ चल दे कमाए, अउ तहूँ कम से कम दू चार पइसा भेजबे। देखा। खाली दोस्ती यारी के चक्कर म झन बोजाए रहा सब। जाहूँ दाई, जाहूँ, जाहूँ। नहा खोर डारे धन नहीं नहाए हस? नहा डले हंव, नहा डले हंव रे, तैं खाना वाना निकाल ले, ला ना वो। रुक जा दाई, थोड़ा बाद म खाहूँ, तैं बैठ तो पहली। का हो गए रे? कइसे बतावंव? का हो गए बताबे? कइसे बतावंव, कइसे बतावंव करत हस? का हो गए गोठिया? अब, ए दाई। हाँ। वो लड़की हे नहीं, जेन वो दूसर गांव ले आए हे, हमरे गांव म रहिथे नौकरी म, ओखर पापा नौकरी म हे। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, का हो गए ता? तो वो लड़की ला मैं प्यार करथंव दाई। तोर कुछु लगथे धन नहीं लगय? ओमन के औकात ल जानत हस, अउ हमर औकात ल जानत हस। देखत हस सब चीज ल, तभो ले तैं एत्ता बड़े गलती ल कइसे करत हस, तेला बता। वो लड़की भी तो मोला पसंद करथे ना, प्यार मोहब्बत म औकात थोड़े हे देखे जाथे दाई। अरे, लड़की लड़का के पसंद से ओत्ता ज्यादा कुछ नहीं हो जाए बेटा, आजकल की जिंदगी म दई ददा के घलो पसंद आना चाहिए। तुरंत ओकर बाप ह जानही त हमन ला ना मार पीट के निकाल दिही घर ले। कुछ कर दाई, कुछ मैं। मैं ह का कुछ करे सकंव? छोड़ दे तैं सब फालतू चक्कर ला, जा बाहर कमाए धमाए, समझ गेस? त फालतू चक्कर म झन रही। सुनिही तोर बाप कमाए गे हवय, ते ह कइसे करही? नहीं दाई, मैं कुछ नहीं जानंव, मैं कोई लड़की चाही मोला। महूँ कुछ नहीं जानंव, ये फालतू चक्कर ला छोड़ दे तैं ह, अउ जा खेत कति ले एक कनी देख के आ जाबे। अउ हाँ, ओ टूरी के चक्कर म ना एक कनी भी झन पड़बे ना, ओकर एक कनी आसपास म भी झन घूमबे तैं ह। बता देथंव मैं ह, जा खेत। ले जात हंव खेत कति, तोर तो रात दिन के कटर कटर। झन ओ टूरी कर अब झन गोठियाबे बतराबे। इतना टाइम हो गया यार, ये सन्नाटा कितना टाइम I, पर फोन भी नहीं, मैं फोन लगाती हूँ। जाए बर तो ये लड़की लंग जात हंव, फेर महूँ ओला नहीं छोड़ सकंव। फेर मोर महतारी ओ नहीं मानत हे, बड़े आदमी के डरत हे। अब जो भी हे, लड़की तो कुछ ना कुछ बताए ले पड़बे करही। चल, चलना चाहिए। कितना टाइम है? ये कोई आए के टाइम हे? कब से इंतजार करत हंव, पूरा 5 मिनट हो गए मोला इंतजार करत। मैं का बोलंव तोला, कुछ कारण से लेट हो गइसे। अउ हो का गे, एकदम ऐसे मुंह ला लटका के आया? बतावंव तो बतावंव कइसे? अब ऐसे ऐसे करबे कि कुछ बोलबे भी? बोलबे प्रभु, कुछ बोलबे? मोर माँ का चर्चा करे हंव मैं, हाँ। हाँ, का बोलिस अम्मा, हाँ? तो ये मेल नहीं हो सके तोर मोर कथे। काहे तैं बड़े घर के बेटी अउ हम कहाँ छितका कुरिया घर म रहइया। अम्मा ऐसे बोलिस हे? हव, अब तैं जानते ही हस। तो अम्मा ऐसे बोलिस हे? मैं नहीं जानंव, मैं तोर बिना नहीं रह सकंव, तैं जानथस ना, मैं तोला बहुत प्यार करथंव, मैं नहीं रह सकंव तोर बिना। जानत हंव पारो, फेर मैं करंव तो करंव का? मैं कुछ नहीं जानंव। एती तेती हो जाए, मैं तोला अपन संग म रखिहंव, माने रखिहंव, अउ मोर दाई कमाए जाए ल कथे, मैं उहों कमाए तको नहीं जांव, फेर मैं तोला नहीं छोड़ सकंव। हाँ। बारे, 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 ये सारे सन्नाटा हे तइसे लगत हे। अउ वो टूरी तो मोर माँ ले तइसे लगत हे। अरे यार, मैं इतना पसंद करत रहेंव टूरी ला, अब एकरे संग चक्कर चलत हे। हत रे साले, टूरी ल तो देख तो कइसे चिपकत हे। ये ददा, रा रे बेटा, रा, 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 तोला मैं बतावत हंव। अरे, टाइम हो गे, मैं जात हंव, पप्पा मोला जल्दी बुलाइस हे। जा, जा, ठीक हे। अच्छा से रहबे वहीं। बिल्कुल, हाँ। अपन ध्यान रखबे ना। हाँ। चल, ठीक हे। हाँ। रा, रा, अभी तोला बताहूँ मैं, हाँ। तोर तो मजा चखा के रइहूँ अब मैं, हाँ। ए नोनी, नोनी। हाँ बाबू। आ तो सुन तो। हाँ गा, बता। अब हमन यहाँ नइ रहन, मोर ट्रांसफर हो गे, रायपुर में रबो। चल जल्दी तैयार हो, गाड़ी आ गे। तब आजे जाबो का? हाँ, आजे जाबो। त मैं अपन सहेली मन ला बता के आ जाथंव बाबू, मैं जात हंव। नहीं तो मोर पास समय नहीं ना, गाड़ी आ गे, तैयार हो गे हे, जाना हे अभी। आजे जरूरी हे? आजे जरूरी हे। ले हाँ। अरे ममा। हाँ भांचा। कहाँ जावत हस जी? अरे हमन रायपुर जात हन जी, हमर ट्रांसफर हो गे, त वहीं रबो। अब उहें रइहू तुम? अब वहीं रबो अब। त ये ह मतलब लेगत हे दुनों? हाँ, लेगत हे नोनी ल भी। अइसे? हाँ। चलो ठीक हे। हाँ। चलो ले जाओ। हाँ। चल बाबू। अरे, इमन रायपुर जावत हे अउ टूरा ल पता हे धुन नहीं। अब ही मौका हे, इंखर ना बीच के रिश्ता ल तोड़वाना हे। चल ठीक हे, मैं जावंव सन्नाटा मेर, अब बतात हंव ओला। अउ भाई सन्नाटा, का करत हस? अरे भाई छोटू। हाँ? अरे गरुवा मन का पैरा वैरा देत हंव यार, डुचिवाए रखे हंव तेला। हाँ, दे डरे? हव, हव, हव। अरे, एक ठन बात तोर में गोठियाना रहिस भाई मोला। बता ना भाई, अरे तैं तो बचपन के मोर संगवारी अस, बताबे त तो। अरे बचपन के संगवारी हंव, तभे तो मोर मुंह ले ये चीज ह निकलत नहीं हे, ये बात ह निकलत नहीं हे। त का बात हे, कुछ बता ना यार। ले भाई, ये छोड़ भाई, तैं सहे नहीं बता ना भाई, हाँ? एमा सहे वाला का, कुछ परेशानी में हच का? अरे वो तोर जेन रहिस ना प्रेमिका, तोर मयारू। अच्छा, कुछ हो गे का भाई ओला? अरे पारो के बात करत हंव। हाँ, वही कहा, कुछ हो गे का ओला? अरे हो नहीं भाई, बहुत कुछ हो गे। तब कुछ बताबे भाई, जल्दी बता यार, कुछ का बात हे? अरे यार, मैं का बतावंव तोला? अरे कुछ बोल ना भाई, का हो गे पारो ल, मोर पारो ल? हो गे हे गा। तो बता ना, तैं बता, जल्दी बता ना कुछ। अरे यार, वो कोई लड़का संग ना, मैं जात देखे हंव ओला, वो भग गे। पागल जइसे बात मत करबे ना, मैं जनम जनम के हम कसम खाए हन। अरे वो कसम ला तोड़ दिस बड़े, कसम ला तोड़ दिस ओ ह। मैं खुद अपन दुनों आँखी में देखे हंव, जावत भग गे, अउ ओखर ददा मन घलो खोजे ल गे हवय। अभी मैं देखे हंव, सुने हंव, पूरा गांव भर में हला हल हो गे, तोला पता नहीं अभी तक के। अइसे नहीं हो सके भाई, अरे हो गे। झूठ बोलत हस भाई, तैं एक बार हो गे सन्नाटा, मैं तोर बचपन के संगवारी, मैं तोर से झूठ बोलहूं यार, हैं? जा तैं देख ओखर घर ला। हाँ, साले अब पता चलही, वो तो अपन ददा संग गे हवय। हैं? अब जा, मोर सेटिंग ला पटाए हस ना, जा, जा, जा। ए पारो, ये छोटू बोलत हे, इतने सही बातें लगत हे। आखिर दे दिस ना वो लड़की धोखा मोला। मैं नहीं जाने रहेंव, ये लड़की बहुत बड़े मोको गद्दार निकल जाही कहिके। बता दे मोला गा, काबर जिनगी मा आए, बता दे मोला गा। मैं का करों, मैं कइसे पता करों सन्नाटा के? ओकर पास में फोन भी नहीं है। ऊपर से मैं ओला बिना बताए के आया हूँ मैं। हे भगवान, मैं का करूँ? कुछ समझ में नहीं आते, मैं का करूँ? ये चाउर मन म ना गोटी मन ह अइसन भरे रहिथे। कइसे रे, कहाँ गे रहे? तैं बोलत रहे तेन सही हे दाई। आखिर वो लड़की निकल लिस ना मोर हाथ से। का हो गे रे, कइसे रोवत हस तैं? अरे वो पारो लंग मैं बहुत प्यार करत रहेंव, तोला बताय नहीं रहेंव दाई। आखिर वो मोर हाथ से निकल लिस दाई। का हो गे, कहाँ चल दिस त बताबे ढंग से, चल उठ, बता, का हो गे? ओ, कोई दूसर लड़का लंग भाग गे बोलत हे मोर दोस्त। हाँ, तिकरे बर बोलथंव तोला, गरीबी अमीरी म ना थोड़ा फरक देख ले कर तैं, समझे? हमन के किस्मत म ना ई चीज लिखा रहिथे कि गरीब हन, हमन ला कोनो ना कोनो ती ले दुख तकलीफ मिलना हे, मतलब मिलना हे। तो मैं का करों दाई, तहीं बता ना। मैं का करों तोला, मैं कत्ता दिन के मना करत हंव कि वो टूरी के चक्कर ले छोड़ दे तैं हा, ओकर आसपास झन भटकबे कहिके। नहीं, तोर समझ म नहीं आवत हे। बताहूँ रह ना तोर बाबू ला मैं फोन लगा के। ले चुप भई के रो गा झन। मैं कहाँ रोवत हंव दाई? मोर पारो लंग बिहाव होही, मोर पारो आही, बिहाव करबो दाई। अरे पागल जइसे मत कर तैं हा, चुपचाप शांत रह। मैं पारो लंग बिहाव करहूँ दाई। टूरा हे ना, पारो। पूरा पागल हो गे हवय। पारो लंग मैं बिहाव करहूँ, जात हंव ओकर घर साइड में। अरे पागल हो गे, जात हंव दाई। दाई, जात हंव, पारो लंग, छोड़ मोला, छोड़, मैं पारो लंग जाहूँ दाई। अरे रुक ना रे। ए भगवान, टूरा ल का होगे? कब के मना करत हंव मैं हवा, एकदम कइसे करत हे हवा। भगवाने जानय अब कइसे होही मोर बेटा के संग म तेला। का करों, का करों, का करों? 2 महीना होगे सन्नाटा से, अभी तक न बात होए, न कुछ नहीं। कितना दिन होगे ओला देखे भी नहीं हंव। मोला हर हाल म ओकर से मिलना हे मोला। मैं का करों ओकर बर? पापा तो घर म रहे नहीं। एक काम करथंव ना, मैं चुपके से घर से निकल के चल जाथंव, पता थोरे ना चलही। मैं कोशिश करहूँ, लेकिन मोला सन्नाटा से मिलना हे, मैं जात हंव। मोर पारो, पारो लंग मैं शादी करहूँ। हाँ, मोर पारो आवत होही। पारो अपन पापा लंग कमाए गे हे, अतका कन पैसा लाही मोर बर, त फेर हम दूनों झी शादी करबो, मैं बड़े आदमी बन जाहूँ। पारो, चल पारो घर कती जाहूँ, आ गे होही त मोर लंग मस्त शादी करही, शादी करही। मोर पारो आ गे। पारो। मोर पारो आवत होही, मोर पारो आवत होही, त हम शादी करबो, हैं? शादी करबो पारो ला। हाँ, घर कती जाहूँ, मैं पारो घर जाहूँ, पारो लंग जाहूँ। ये तो सन्नाटा कस लगथे। सन्नाटा हरय तइसे लगत हे। मोर पारो आवत होही, नहीं तो आ गे होही। मैं जाहूँ अउ अभीचे ओखर पापा लंग ओखर हाथ मांगहूँ। अबे सन्नाटा। छोड़, छोड़ साले, छोड़। अरे, अरे, मैं तोर संगी हंव रे। नो हस मोर कोई संगी, मोर पारो संगी हे, मैं शादी करहूँ। छोड़, छोड़। अरे साले। अरे यार, ये तो पूरा पागल हो गे हो लड़की के चक्कर म। अरे यार, मोर एक ठन झूठ तो एखर जिंदगी बर्बाद करके रख दिस। एखर प्यार ला तोड़वा के लगथे मैं बहुत बड़े गलती कर डरे हंव। अब का होही भगवान जाने। मोर पारो, पारो नहीं आही, आजो नहीं आही पारो ह मोर। कल आही, आज नहीं आही त कल आबेच करहूँ, फेर अपन पारो लंग शादी करहूँ। चल आज नहीं आही त जात हंव, कल फेर जुआर, फेर आहूँ काली जुआर। कितना दिन हो गे रहिस ना मोला यहाँ से जाए हुए। आज ना तो फिर सन्नाटा से भी मुलाकात हो जाए, कितना मजा आही आज। ये कोन पागल हे? हमर गाँव म तो कोई पागल नहीं रहिस हे। होही कोई। सन्नाटा घर जाहूँ, सन्नाटा से मुलाकात होही। सन्नाटा, ए अम्मा, पाँव परत हंव अम्मा। छू मत मोर गोड़ हाथ ला तैं हा। का करे बर आए हस तैं फेर ए करा? का हो गे वो? का हो गे वो करत हस, तैं नहीं जानत हस का हो गे तेला? तोर कारण मोर बेटा के आज जिंदगी इतना खराब हो गे हवय। का हो गे? बइहा बरोबर, जे दिन ले गे हस, ते दिन ले वो बइहा बरोबर घूमत हवय, एती तेती, घरे म नहीं आवय ओह। ओ तो मैं घर आके अम्मा पाँव परत हस तैं ह मोर। हटा अपन ए बैग मन ला, लेके जा तैं ह दोबारा अपन घर। कोई जरूरत नहीं मोर बेटा के जिंदगी में आए के। अम्मा, सन्नाटा कहाँ है? छू मत मोला तैं ह। तोर चक्कर में मोर बेटा के जिंदगी खराब हो गे। हमन के गरीब घर के देखत हवस हालत ला, तभो तुमन इसने के चक्कर में पड़े हवा। कहाँ है अभी? नहीं जानत हँव मैं हा, घर में रहिबे नहीं करे वो हवा। जब ले तैं गे हवस, तब ले वो उसने हो गे हवय। दिन भर पारो, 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 पारो करत रहिथे। दाई, ददा, महतारी सब चीज ला भुला गे हे वो हा। तो केती गे वो, बता। नहीं जाना मैं। बता ना, केती गे? नहीं जाना मैं हवा। मैं तोर पाँव पर, बता ना। घर ले कहि देहूँ ना मैं, निकल जा। बता ना, बता। निकल मोर घर ले कहि देहूँ ना मैं। उठा अपन बता ना, कहाँ गे वो, कहाँ गे वो, बता ना। का चीज बता मैं? नहीं जानत हँव मैं कहाँ गे हवय तेला। तोर चक्कर में वो मोला भुला गे हवय, अपन बाप ला भुला गे हवय, सगरी दुनिया ला भुला गे हे। तोर चक्कर में आ गे हो, सिर्फ तोरेच नाम लेवत हवय, ना खाना खाथे, ना कुछ नहीं करत हे ओहा। अउ कुछ बचे हवय ओकर जिंदगी ल बर्बाद करे बर कि हमन के जिंदगी ल बर्बाद करे बर? बता ना वो, कहाँ है वो? का चीज ला बताओं मैं हा? जा ना, तैं तो भाग के गे रहेस ना वो टूरा के संग मा, जा ओकरे संग अय्याशी करबे तैं हवा। हमर घर आए के दोबारा कोई जरूरत नहीं तोला। मैं भाग के गे हूँ? त का करे हस? आए रहिस वो टूरा हवा, छोटू हा, सब चीज ला बता के गे हवा, तब ले उसने बइहा बरोबर हो गे हवा। रोज तोर घर मा जावत हे, रोज दरवाजा ल खटखटा खटखटा के आवत हे। अब मैं, बात सच्चाई नो हे। त का चीज ह सच्चाई हे? बात ये है कि मैं घर गे रहेंव त पापा ल इहाँ ना ट्रांसफर हो गइस हे रायपुर म, तो चले गे हँव मैं पापा के साथ म, तुरंत लेके चले गे रहिस पापा, मैं कोई नहीं बताए रहेंव। सच्चाई नो हे। वो जो छोटू बता के गिस हवय ना, ते ह सब सच्चाई हे। एक गलत बात हे। भाग गे हस तैं वो टूरा के संग म तैं ह। अम्मा सोच, अगर मैं भागे रहतेंव तो मैं इहाँ काबर आतेंव? मैं दोबारा इहाँ नहीं आतेंव। मैं भागे रहतेंव त ओ मोर मजबूरी रहिस, मैं अपन पापा के साथ में चले गे रहेंव रायपुर। त कुछ तो बता के जा सकत रहे हस। मैं एकदम फोनो धरे हस ओदे ओत्ता जबर। तो तुहर तीर फोन नहीं अम्मा, मैं काला बताऊं? मैं कुछ समझ में नहीं आत, कहाँ है सन्नाटा, बस इतना बस। ओ नहीं जानत हँव मैं हा। तोर घरे ती बर घूमत होही, जा देखबे। मोर घर ती होही। निकले, हाँ, बिहन्ना के निकले हो। ए, छोटू, छोटू, सुन तो, सुन तो। का हो गे? सन्नाटा कहाँ है? सन्नाटा? हाँ। अरे, वो तो बइहा गे तोर प्यार में। जा, तोर घर के दुआरी में बइठे होही। वही जगह है ना, पक्का है ना? पाबे हो, पक्का वही में हो। चल, ठीक है, हाँ। हाँ। पारो आवत होही, ओखर संग शादी करहूँ ना। मोर पारो आवत होही। ए सन्नाटा। छोड़ मोला। अरे मैं, एती देख, एती देख, एती देख, मैं पारो, मैं पारो। अरे। एती देख, एती देख ना। तैं कोन हस? मैं पारो, मैं पारो। मोर पारो, तैं नो हस मोर पारो। तैं तो फूलमती हस, मोर पारो आवत होही। अरे मैं पारो, देख, देख ना कदी, मैं पारो, मैं पारो। मोर पारो आवत। अरे मैं हरों। बता दे मोला गा, काबर जिनगी मा आए। बता दे मोला गा, काबर जिनगी मा आए। का होगे दुरिहा गे मया मोर माथा पीरा उमड़ गे। वादा करके तैं नइ आए मन। के पाठ पढ़ाए। बता दे।